कर्म किया हेतो राखणो के कोई एक राजा रे नौकरी करतो भाईराम। वो कांई राजा की चोखी तरह सेवा करो, आपरो अच्छो कर्म करतो। राजा विचार कियो रे कई सालों आपां रे नौकरी करे। ओ भाई बहुत अच्छो कर्म करियो है। आज तांई ओ कदी गलती महसूस कोनी होण दी। राजा प्रसन्न हुया। राजा प्रसन्न ऊपर कियो रे देख भाई, तू म्हारी चोखी तरह सेवा करी है, ई वास्ते मैं थने 12 गांवां को राजा हूँ थने बणाऊं। अब सज्जना आपां ने ठा के पहले री टेम रे माथे लिखा पढ़ी के माथे होती, के बनास्पति रे पत्ते माथे होती। अब राजा साहब कांई करियो, बीं पत्ते माथे लिखा पढ़ी कर दी के ले भाई 12 गांव को राजा तू। अब भाईराम हुयो राजी, अर गांव रे मांयने आयो, अर गांव रे मांयने आयो, विचार करियो रे आपां 12 गांव रा राजा बण्या। पहली न्हावा धोवा तो करां चोखी तरह, पछे माथे थोड़ो स्यापो लगा, अर पछे गांव रे मांयने जार आ लिखा पढ़ी बतावां जको 12 गांव रा राजा आपां। भाईराम कांई करियो के वो बनास्पति रो पत्तो बारे मेल, अर भाईराम न्हावण ने बड़्यो, अर लारूं वो सज्जना बनास्पति रो पत्तो हो जो बकरी खाई। अब भाईराम न्हार धोर बारे निकळ्यो, तो आगे पत्ते ने तो बकरी चाबे। भाई रो एकदम मांयनूं होल उठ गयो। भाईराम माथे माथे हाथ दे और भाई रोणो हरू हुयो। अब रोतो रोतो गांव रे बीचों बीच जार बैठ गो। मोड़ो मोड़ो बैठ गो जणा अब गांव रा कोई समझदार आदमी आवे और पूछे रे के भाई तू मोड़ो घणो बैठो, कांई हुयो? अब भाईराम बोले को। एक आदमी आया, दो आया, 10 आया, अब हगळे पूछे जणा 10-15 आदमी ने भेळा हुएड़ा देखे जणा वो भाई कियो, किने केऊं कुण सुणे मन की बात मन में मरगी, 12 गांव राजा दिया बा बकरी चरगी। कियो किने कहूं कुण सुणे, अर मन की बात मन में मरगी, अर 12 गांव राजा मने दिया बकरी चरगी। अब गांव वाळा हगळा कियो रे भाई केवे कांई है? दूजोड़े ने पूछ्यो थने ठा पड़ी? वो कियो मने तो को ठा पड़ी। तीजोड़े ने पूछ्यो थने ठा पड़ी? तीजोड़ो कियो लारली बातां की ठा कोनी। एक तो बकरी को नाम लेवे, एक लेवे राजा को। अब बात कांई है, आ मने ठा है कोनी। जणा विचार करियो राजा को नाम लेवे, जणा राजा कने हालो। अब गांव रा 40-50 लोग भेळा हुई, ए राजा कने गया। राजा कियो रे भाई आज भेळा होर कीकर आया रे? कियो महाराज, थारे एक नौकरी करतो भाईराम, जके रो तो कांई ठा माथो खराब हुई गयो, कांई ठा कांई हुयो, गांव रे बीचों बीच बैठो है। अर म्हे हगळा ही भेळा होर पूछ्यो जणा वो एक बात कीवी, राजा साहब बा बात म्हाने तो समझ में आई कोनी। अर आप धणियां का राजा हो, अर आप हालो, जको बीं बात को भेद थे बता सको। राजा कियो रे भाई हालो जणा। अब राजा ही बां 40-50 के हाथ आया। अर भाईराम बैठो मोड़ो मोड़ो। राजा आते ही कियो रे भाई, कांई हुयो बता, मोड़ो क्यों बैठो? जणा वो पाछो कह्यो, किने केऊं कुण सुणे, राजा मन की बात मन में मरगी, 12 गांव राजा थे दिया बा बकरी चरगी। राजा कियो रे भोळा, कांई होच करियो, बकरी चरगी तो कीं कोनी, ले पाछा साइन करूं, अब के 14 गांवां को राजा बणाऊं। भारत के अंदर मध्य प्रदेश के अंदर बांधवगढ़ और बांधवगढ़ जिले के अंदर एक दामाखेड़ा करके गांव और दामाखेड़ा गांव रे मांयने एक राजा हुया वीर सिंह। सज्जना बा वीर सिंह रे सज्जना कोढ़ की बीमारी। कोढ़ की बीमारी आ बूढ़ा बडेरां ने ठा है कि कितनी खराब बीमारी। और संत लिख्यो भी है के जागे रोगी रे के जागे भोगी, के जागे कोई चोर, के जागे कोई भगत राम जी रा, ज्यांरे लगी राम से डोर। तो बी दामाखेड़ा गांव रे मांयने एक नाई परिवार के मांयने एक भगत को जन्म होयो। विक्रम संवत 1347, बैसाख बदी 12, तुला लगन, बण भेरू गोत्र रे मांयने सेन जी रो जन्म हुयो। सेन जी रे पिता को नाम, नाम चैनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी को नाम सुशीला। एरे पार सजना गुरु रामानंद जी महाराज कनूं बे शब्द ले और बे भगवान का भजन हरू करिया। सुबह शाम भगवान को भजन करता। एरे महापुरुष लिखियो है कि जिंदगी जब तक रही फुर्सत ना मिलसी काम से, लेकिन कुछ समय आपां एड़ो निकालो तो प्रेम कर लो राम से। तो आपां समय निकालियो भगवान के प्रति, आपां होचां के कुण देखे। अरे सजना, आपां तो फिरां छाने छाने, फिर ऊपरलो पूरी रिपोर्ट लिखे पाने पाने, क्योंकि वो सांवरो लेखो लेई रही रही को, पीर घर खोट चले नी पाई को। ए सजना, आगे राज नहीं है पोपाबाई। तो सेन जी दामाखेड़ा रे मांयने आपको गृहस्थी जीवन चलावता और राजा वीर सिंह रे कोढ़ की बीमारी, तो नित एक एक घर के मांयनूं राजा रे ड्यूटी लागे, ए राजा दाबा मसलो करे, मालिश करे, जण राजा ने घड़ी खान नींद आवे। रोगी ने नींद सजना बड़ी दोरी आवे। हाँ। मध्य प्रदेश के मांयने बांधवगढ़, बांधवगढ़ जिलो ही तो है। आप बाद में आप बताओ, आपने जितना मत है, क्योंकि बांधवगढ़ जिला है, आप सर्च कर लेना। जो एमपी के अंदर था, अभी छत्तीसगढ़ के साइड I गो साइड, लेकिन आप एक बार ध्यान लगा के सुनना। आप गूगल है, गूगल पर सर्च कर लो बांधवगढ़। तो बांधवगढ़ के अंदर दामाखेड़ा करके राजा वीर सिंह, नित गांव रे मांयने एक एक घर रे मांयने ड्यूटी लागे और राजा रे दाबा मसलो करे जण राजा ने घड़ी खान नींद आवे। एक दिन सजना राजा री ड्यूटी आई सेन जी को, और सेन जी की ड्यूटी आई तो सेन जी सजना आपरे नाई रो काम करता और नाई रो पुश्तैनी काम आपां ने ठा है कि कटिंग दाढ़ी और भगवान की कृपा हूँ। तो सेन जी आपरे खाक रचानी घाल और राजा रे महल कानी रवाना हुया। और सेन जी महल के रवाने हुया तो सेन जी रे घर सजना चार संत आई गए। घरे सजना आपां रे संत आवे ना, मन रे मांयने बड़ी भाव राखो, इयां होचो के आपां रे घर भगवान आई गए। हैं? क्योंकि महापुरुष लिख्यो के आपो त्याग जगत में बैठा नहीं किसी से काम, वां संतां में अंतर नहीं, बांने तो चाहे संत केवो और चाहे राम। तो सेन जी रे घरे चार संत आया और सेन जी कहने लगा। सेनी भक्ति करी संत पधार्या। अरे ओट रे मिल्या रे दोनों नर नारी। चरण रे कोल करी नाम दीना। रे सेन जी सुन युधिष्ठिर। ये रसोई बनावो संतां ताई। ये तुम ब्राह्मण सेवा मई रेवो, मैं जाऊं राजा ताई। ये मिले जारी जनि ममता डोले राम। बोलो भोमिया जी महाराज की, बोलो सेन जी महाराज की, वीर बजरंग बली की। अब सेन जी राजा रे ड्यूटी वास्ते रवाना होया तो घरे चार संत। सेन जी विचार करियो के राजा रे कोढ़ की बीमारी है, आपां राजा रे थोड़ी घणी मालिश करां जणा घड़ी खांड राजा ने नींद आई। लेकिन अब करां तो करां कांई, आपां रे घरे आया है चार संत। बठीने राजा के भी जाणो जरूरी, संतां की सेवा करनी जरूरी। अब करां तो करां कांई? जणा सेन जी कांई करियो, आपरी धर्मपत्नी ने कहियो कि हुणो। पत्नी सुशीला ही जकी कियो, बोलो पतिदेव। कियो आपां रे घरे चार संत आया है। पत्नी कियो, बड़ी कृपा है, अर संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, अर पतिदेव मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, अर चाहे दिन वो चाहे रात, लेकिन मिले हाथों। बड़ी कृपा, आपां रे घरे संत आया है। जणा सेन जी कियो, देख, मने तो राजा के द्वारे जाणो पड़ी, क्योंकि राजा रे कोढ़ की बीमारी है। राजा के द्वारे नहीं जाऊं तो राजा या तो घाणी रे मांयने घाल पी ली, या दे फांसी। पत्नी कियो, जणा पतिदेव कांई करां? सेन जी कियो, देख, मैं तो जाऊं राजा के द्वारे, तू चोखी तरह संतां रे भोजन बणा और संतां ने प्रसादी करा और तू संतां की सेवा कर। घराली सजना बहुत समझदार है। महापुरुष लिखियो ना, साधु शब्दां पर किए रे फीको पड़िया घर नार। मित्र ने जद परखिए रण बाजे तलवार। साधु की परीक्षा शब्द हुया करे और लुगाई की परीक्षा घर रे मांयने फीको पड़ जावे, पतिदेव रे मांयने अबखी पड़ जावे। बी टेम सजना बा लुगाई केवे के पतिदेव होच करने की जरूरत नहीं, आपां दोनों जोड़े रेर धंधो करां और भगवान की कृपा आपणा दिन आया दिन रे मांयने हुआ हो जाए। बा तो वे पत्नी, अब पतिदेव में थोड़ो फीको पड़े रे बा आपरे थैले रे मांयने पूर घाल रवाना हो जाए के पतिदेव थे जाणो और घाटो छे। हैं? बा नार हुए परीक्षा। जणा केवे साधु शब्दां परखिए फीको पड़िया घर नार, अर मित्र ने जद परखिए रण बाजे तलवार। आपां में अबखी घड़ी पड़े और बी टेम याद करणो मित्र ने कि अब मित्र काम आवे कि नहीं आवे। बी टेम आपां मित्र ने फोन करां, अर मित्र आगलो भाईराम फोन फ्लाइट मोड कर दे ना, जणा हमज लेणो ओ मित्र काम को है कोई। तो सेन जी की पत्नी समझदार है। बा कियो, पतिदेव, थे राजा की सेवा रे मांयने जाओ और हूँ करूँ संतां की सेवा। ई बात में आज फायदो है न कोई काल, क्योंकि नर नारी का हुए एक मता, तो बे पावे बैकुंठा में सता। पतिदेव, एक घर में दो मता हुए ना, तो वो घर चले कोनी। क्योंकि एक घर में दो मता तो भली कहां से होई। अरे पुरुष पूजे देवता के बैरागण के भोपी। अरे घरालो धणी कियो बाबा रामदेव जी रे जमेड़ो, जणा घराली पड़ पाबूजी री। कियो पतिदेव, आ बात में फायदो आज है न कोई काल। जणा सेन जी कियो, जणा कांई करां? सजना, सेन जी की पत्नी कितनी समझदार है। बा कांई कियो? करूं कांई, मिनखां री प्यारी ममता तोलई। बोलो भोमिया जी महाराज की। अनंत कोटि संत महापुरुषों की। बोलो राम। राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। राम जी रो नाम नहीं लियो तो माथा पड़सी धूड़। और राम जी रो नाम साचो शब्द है और शब्द सब कूड़। अर मिनख जमारे में आर आपां भगवान को नाम नहीं लियो तो पछे माथा पड़ेली धोबो धूड़। देखो, म्हां कन पहली फरमाइश आवड़ी है साहब, और सेन जी री कथा री फरमाइश आवड़ी है। थोड़ी कथा भजन तो आप हुण ले, आज टाइम घणो ही हाल, क्योंकि चाले जगह चालण दो आप। हाँ, भजन, ए भजन ही तो है, भजन भी तो है ना। अब देखो, आप घणा जणा और मैं एक, एक एक फरमाइश की पूरी नहीं हुवे। आप बड़ा प्रेम से सुणो। तो बी टेम रे मांयने सेन जी की पत्नी कियो, पतिदेव, थे राजा के द्वारे जाओ और मैं करूं संतां की सेवा। ई बात में फायदो, आज है न कोई काल, सेवा करां जणा दोनों धणी लुगाई करां। पतिदेव, राजा रूठे तो राज राखसी, लेकिन संत रूठ गया तो आगे भगवान के घड़ी ठौड़ नहीं है। ए राजा रूठी तो आपां ने नगरी निकाल देई। मोमासर नहीं तो लाछड़सर जाता रहा, लाछड़सर नहीं तो पसनू जाता रहा, पसनू नहीं तो आलसर जाता रहा, नहीं डडेरू, डडेरू नहीं तो बीदासर जाता रहा। लेकिन ये भगवान रूपी आपां रे घर संत आया है, आज आंरी सेवा चोखी तरह नहीं करी, ए संत रूठ गया, तो आगे भगवान के घड़ी ठौड़ नहीं है। आराम से सुणो, आराम से सुणो। तो बी टेम रे मांयने कहने लगा, कियो सेवा दोनों नर नारी करां। अब सजना, सेन जी के घरआळा पत्नी सुशीला और सेन जी चोखी तरह दोनों संतां की सेवा करे। अर सजना, आपां ने ठा के जको भगत करे सेवा, अर वो भगत पावे है मेवा। अब सेन जी री दोनों घरआळा सेवा करण लागा। अठीने भगवान ने ठा पड़्यो के आपां रा भगत सेन जी री ड्यूटी राजा रे लागोड़ी। अर सेन जी संतां की सेवा करे। अर आपां यदि सेन जी रो कार्य नहीं सारियो, तो सुबह राजा या तो सेन जी ने फांसी दे दे या घाणी रे मांयने घाल पील दे। जणा महापुरुष लिख्यो ना के भक्ति के बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके। तो भगवान कांई करियो, भगवान खुद सजना देखो सेन भगत को रूप बणायो। पेर अंगरखी पागड़ी और खाक रचा ली गाल। सेन जी रो रूप बणा के अब दौड़ पड़्यो गोपाल। भगवान खुद सेन भगत को रूप बणाई और राजा रे मेल कानी रवाना हुया। ए राजा रे मेल के मूंडा सैनिक ऊभा, लेकिन भगवान का दर्शन हरेक ने हुवे कोनी। क्यों के काया का है भाग भाग, बिन पाया नहीं जाता, अर बिना नसीब के तोड़ के भी फल खाया नहीं जाता। अब सैनिक हा जका बारे ऊभा, विचारे कियो रे आज राजा रे कोई मालिश सालिश करण आयो कोनी। आज ड्यूटी है जकी सेन जी री है। ए सेन जी हाल तांई आया कोनी। ए सेन जी नहीं आया ना, तो राजा काले सेन जी ने या तो घाणी रे मांयने घाल पील देई, या देई फांसी। ए सेन जी ने फांसी दिया पछे आपां री दशा घरे, क्योंकि सज्जना जगत के भगत के बैर हुया। सैनिक विचारे कह्यो के राजा का पिए बणोड़ा सेन जी घणा है, ए सेन जी ने फांसी दे देई इतने आपां री दशा घरे। आजा, आजा। तो भगवान खुद सेन जी को रूप बणा, ए राजा रे महल में प्रवेश हुया। अठीने राजा आपरो टेम देख्यो, तो रात की सज्जना 10-11 बजोड़ी। राजा विचारे करियो रे हाल सेन जी आया कोनी। शरीर पर रस्सी पड़े, दर्द हुए, अब करां तो करां कांई? के भगवान सेन जी को रूप बणाई, अर महल रे मांयने आया और राजा आते ही पूछ्यो, सेन जी मोड़ा घणा आया? भगवान ने कियो, हे राजा, मोड़ो तो हो गयो, कोई घरे संत आयगा। राजा रे आंख्यां रे मांयने आयगा आंसू। भगवान सेन जी को रूप बणावड़ो और भगवान कियो, राजा रो क्यों हो, कांई बात है? थारे कठे दर्द हुए? राजा कियो, सेन जी म्हारे अठे दर्द हुए, म्हारे अठे ही हुए, म्हारे अठे ही हुए। के बीच सेन जी मर जावां तो ठीक है, बड़ा दुख पावां। भगवान संत बणोड़ा, सेन जी को रूप बणावड़ो भगवान ने कियो, देखो राजा साहब, ए प्रारब्ध का लेख भोगणा पड़े, क्योंकि प्रारब्ध पहले लिखा अर पीछे रचा शरीर, अर प्रारब्ध के कारण वो दुख भोगे आपां को शरीर, क्योंकि सज्जना कर्मां की रेखा टाल्योड़ी नाई टळे, अर लख घोड़ा लख पालकी लाखां पर चंवर ढुळे, अर हरिचंद जेड़ा राज भी एक दिन हरिचंद के नीर भरे। राजा कियो, सेन जी, थोड़ी मालिश कर दो जो म्हारे कीं आराम आवे। भगवान संत बणोड़ा कियो, राजा साहब, आज एड़ी मालिश कर देऊं तो थाने पाछी मालिश करने की जरूरत पड़े कोनी। राजा कियो, सेन जी, जणा तो लिया लगा दो। तो कांई देखो भगवान राजा रे हाथ लगावे और कांई बातां।